जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी ना सुबह के 11 बज के 8 मिनट हो चुके हे। मैं नहा खा लिए हव अउ थोकन होवत हव तैयार, है ना। कभी कभी थोकन तैयार होके रहिबे तभे अच्छा लगथे, अउ कभी कभी बिल्कुल मन नहीं लगे, तैयार होके बाद भी अच्छा नहीं लगे, है ना। मतलब जिहाँ जाना है उहाँ तैयार होके सीधा निकल तभे ठीक लगथे। तो आज मोला, आज काबर कहत हव, मतलब कल के ना बहुत पानी गिरत हे, अउ आज भी गिरिस हे सुबह पानी, अउ अभी नहीं गिरत हे। मौसम थोड़ा सा ठीक ठाक हे, किचिर किचिर नहीं लगत हे, थोकन हल्का से धूप निकले हे तो थोड़ा ठीक लगत हे। तो मैं सोचत हव थोड़ा से तैयार हो लेथव, नहीं तो दिन भर फिर बिस्तरे बिस्तर में नाइटी पहिन के तो बीमार जैसे लगही। पानी वानी गिरथे तो घरे घर में घुसर के बीमार जैसे लगथे ना, तो वइसने मत लगे कहिके मैं थोड़ा से तैयार होत हव संगवारी हो। तो हाँ, ए हा ओही वाले सूट ए, जेन ला पायल लेके आए रहिस हे। ये दे देख सकत हो। धन्यवाद पायल। सूट ह बहुत अच्छा लगिस हे, बने के बाद भी बहुत अच्छा बने हे। अउ देख सकत हो, पीछे म ये वाले डिजाइन डले हे, ए दे अच्छा लगत हे, है ना। तो लेवा संगवारी हो, फिर थोड़ा देर के बाद मैं मिलहूँ आप लोग से। तो संगवारी हो, अभी मैं निकले रहूँ पार्सल लाए बर। मोर पार्सल आ गे, का चीज़ हे, चलो मैं घर अंदर जाके बताहूँ आप मन ला, ठीक है। दरवाजा बंद कर देथव, अभी अम्मा मन नहीं है घर में। अम्मा मन कहे के मतलब मैं अउ नानू बस हन घर में, बाकी सब अभी बाहर में है। चिंटू भी चल दिए है अम्मा मन के साथ में, कुछ काम रहिस ता। तो ये हरे संगवारी हो साड़ी, जेन साड़ी मैं आप मन ला बतात रहे हव ना, अपन भाई बहू बर मंगाए हव कहिके, बजरंग इहाँ के जेन बहू है ओखर बर। तो थोड़ा देर के बाद मैं खोल के देखहूँ, ओखर बाद फिर मैं आप मन ला भी दिखाहूँ। अउ हाँ, एखर जेन चौड़ाई हे ओहा कतका पन हे, मोरे साड़ी जैसे थोड़ी हे, तेला मैं नाप के फिर पूरा आप मन ला बताहूँ संगवारी हो। अउ ये कौन सा कलर के, तेला अपन खोले के बाद ही देख लेहा, ठीक है। तो संगवारी हो, चलो अभी मैं दिखाहूँ आप मन ला साड़ी ला, ठीक है। तो सबसे पहले तो मैं एखर रेट बताहूँ, कतना के दे आगे चिंटू मन हा। एहर पड़िस हे मोला 342 रुपया, ठीक संगवारी हो। चलो अब देखो। मैं वीडियो बनाऊंगा मम्मी। अरे तो इसको दिखाएंगे ना बेटा। इसको दिखाने के लिए। आप यहाँ पे बैठो। प्लीज। मैं इसको दिखा रहा हूँ मम्मी। ये लो गाइस, देखो। क्या दिखा रहे हो गाइस? मामी का साड़ी। दिखाओ ना, मेरे को दिखाने देना बेटा। आप बैठो यहाँ पर, नाटक मत करो, यहाँ पर बैठ जाओ। हाँ, बैठ के देखो। बैठो ना आप भी तो, ऐसे बैठो यहाँ पर दोनों दोनों, ऐसे हम दोनों दोनों दिखाएंगे साड़ी को, ठीक है गाइस? ठीक है, दोनों दोनों। देखिए संगवारी हो, दोनों साड़ी मैं आप मन ला दिखा दिए। बढ़िया साड़ी आए हे एहू बार भी, है ना, लेकिन मोर ह थोड़ा छोटे हे। अभी आप मन के सामने मैं नाप के देखे हव, तो ये साड़ी बढ़िया हे, ठीक हे। तो अभी रख दे रहिथन एला घरिया के, है ना। अब आही बजरंग मन, तब फिर बहू के नाम नीतू हे। नीतू आही तब फिर देबो ओला, ठीक है। हाँ संगवारी हो, एखर जेन ब्लाउज है ना, वो अलग से रहिथे, तो एला मैं अभी खोल के नहीं देखे हव, तो एखर ब्लाउज ला भी मैं निकाल के देख लेथव कैसना है, है ना। आप मन ला निकाल के दिखात हव। तो संगवारी हो, जैसे कि दू ठो हमन साड़ी मंगवा रहे हन एमा के, तो ओमा ब्लाउज ह अलग से रहिस हे, लेकिन ए वाले में ब्लाउज ह अलग से नहीं है, ये साड़ी में हवय, मैं नाप के देख लिए हव। तो एकर जेन ब्लाउज हे, एला निकलवाए ल पड़ही, निकलवा के बनवाही। तो एक बात है, कम से कम ब्लाउज तो मिले, मैं डर्रा गे हूँ, ब्लाउज नहीं है का कहिके, लेकिन एमा ब्लाउज है। बहुत अच्छा साड़ी है संगवारी हो, आप मन भी जरूर लेहा। 342 रुपये पड़िस एकर रेट है ना, तो थोड़ा बहुत कम ज़्यादा रही, 5-10 रुपया, 20 रुपया के, बाकी मिल जाही ओके मा। साड़ी बहुत बढ़िया है, घर बाहर पार्टी साल्टी सब में पहिर सकत है। ठीक संगवारी हो, अभी ये पूरा देख लिए हो, घर आके दे फिर से मैं भरत हूँ साड़ी ला। अउ हाँ संगवारी हो, जैसे कि मैं ह पहिने रहे हूँ साड़ी ला यही म के, तो ये जेन वाइट वाइट लगे है ना, एमा का बोलथे मोला नहीं पता, शायद चूना प्रिंट बोलथे। अउ मैं ओतका जाना भी नहीं साड़ी के बारे में। तो ये जेन लगे है ना, तेन ह ना संगवारी हो, धोए म भी नहीं निकलत हे। हमर साड़ी एक एक बार धुल चुके हे, धोए हन हमन ह, अउ नहीं निकलत हे। ये देख सकथो, नाखून म भी करत हन मैं ह, ए दे नहीं निकलत हे। ए दे नाखून म ना, ए दे दम लगा के करत हन, ए दे निकाले के कोशिश, लेकिन नहीं निकलत हे, है ना। अब एकदम हल्का फुल्का कहूँ निकलही, तो ऐसे नहीं है कि धोए के बार म चल दिही। अब इंसान के चेहरा चंडी ढल जाथे त कपड़ा लत्ता तो जाबेच करही नहीं, तो एतका जल्दी नहीं जाने वाला। पूरा पैसा, फुल पैसा वसूल हे। आप मन जेतका म ले हा ओतका पहिर भी सकत है एला, है ना, अउ ओकर से ज़्यादा भी पहिर सकत है। पहिरैया ऊपर भी डिपेंड करथे। त मोर तरफ से तो 5 स्टार है। ठीक संगवारी हो, आप मन ला पसंद आही त आप मन भी ले लेहा, है ना बेटा? हाँ, बाय। Bye bye. I love you. I love you. मेरे बच्चे। मेरा बच्चे। मेरी मम्मी। मेरा मम्मी। मेरे सोना मोना। मेरा सोना मोना। I love you. I love you. I love you. I love you. ए, टाटा, बाय बाय बोल दो। बाय बाय। फिर आना। बाय बाय। टाटा। टाटा। वो चिड़िया झुंड को देख तो। ओ देख, मौसी। ओ देख, मौसी, एती चिड़िया ला। देखो तो चिड़िया। तो संगवारी हो, अभी हमन आ रहे हैं छत में, अउ इतना बड़का जिहाज जात नहीं, लकठा ले गइस, मौसी, मौसी वीडियो बना के कहिसे, तो मैं वीडियो बनाए हूँ, तो आप मन भी देख लेहा ना जिहाज ला। अउ देख ला बने बने। अभी बैठबो उतरही त, है ना निम्मी? रोकवाबे हन सही मेरा। हाँ। वैसे वो दूरिहा चल भाई, ए दरी कहूँ आही तेला रोकवाबे आए। त बेंदरा के डर म नहीं चढ़त रहेन संगवारी हो, अब बेंदरा ह एमेर नहीं हेवे, भाग गे हे। बेंदरा बहुत कन आए रहिसे त आगे हन छत म थोड़ा से। गजरा लगाए के मन लगिस त मैं लगा लिए हूँ। चिंटू। त बाद म मिलबो फिर, ठीक है। अभी घर के बूता नहीं होए, अभी लेंटर चढ़े हूँ, धोए मांजे बर बाँचे हे। खाना बनाना है चिंटू। संगवारी हो, 4:30 भी हो चुके हे अउ घर के काम हो गए हे, जैसे बर्तन, झाड़ू, कपड़ा, ओकर काम हो गए हे। अभी खाना बनाए ल बचे हे, तो अभी थोड़ी बनाहूँ, है ना। तो अभी आज बाजार है, तो गए हे आज सब्जी लाए बर। का भी अब तब तब ऐसे हो जाथे मुँह, जल्दी से शब्द नहीं निकले त, है ना। हिंदी में गोठियाते त और ऐसे कहते हैं। अब छत्तीसगढ़ी में का कही, अउ त ऐसे ऐसे निकलथे। तो मैं यही कहत रहे संगवारी हो कि अभी सब्जी बर गए हे, तो सब्जी ले आही, तो फिर अभी का सब्जी बनही तेला बताहूँ। अउ अभी फरफटी नहाकत हे, बम बम ऐसे बाजत हे। तो ठीक है, फिर सब्जी ले आही तो फिर दिखाहूँ मैं आप मन ला। तो देखो संगवारी हो, ले आई सब्जी। ये देखत हस कैसे करत हे? लाल भाजी भी है, मुनगा है, कोचई है। अब आप मन ला दिखात हूँ मैं पूरा निकाल के सब्जी मन ला। कैसे तोड़ दिया? ते दे संगवारी, चिंटू ह पूरा तोड़ तोड़ के मुनगा ल बगड़ावत हे, मोला मारत रहिस मुनगा। मैं एखर चॉकलेट ला टोर दे रहेंव ना, मंच ले रहेंव, त ओला मारत हे मोला। अउ रोवत रहिस हे बाजार में। ये दोनों महतारी बेटा मिल के सब्जी मन ला जमावत हे। तो संगवारी हो, अब 5 बज के 18 मिनट हो चुके हे, है ना। अब मैं हा धीरे धीरे तैयारी करहूँ खाना के। तो बनही ए लाल भाजी ह, ए मेर मढ़ा दिए ह, ए लाल भाजी ल बनाहूँ अभी। तो आज के वीडियो बस यहीं तक। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।